कोरबा के उरगा थाना क्षेत्र म चोर मन के हौसला बुलंद हे। चोर मन के अतका हौसला अफजाई हो गए हे के अब पुलिस वाला मन के घर ल भी नइ छोड़त हे। बता दन के खैरवानी ग्राम पंचायत म शनिवार के रात चोर मन चोरी के घटना ल अंजाम दिए म तुले रहिस। जब घर मालिक ल पता चलिस के चोर मन चोरी के घटना ल अंजाम देवत हे, तब घर मालिक ह बचाव बर शोर शराबा करिस। फेर चोर मन घर मालिक के ऊपर जानलेवा हमला करत चाकू मार के घायल कर दिहिन। फिलहाल घर मालिक के सूझबूझ ले चोर मन चोरी के घटना ल अंजाम तो नइ दे पाइस, लेकिन ये वारदात ले गांव म दहशत फैल गए हे। अब लोगन ये कहे लगिस के जब पुलिस परिवार मन सुरक्षित नइ हे, त हमन के का होही? 3 बजे करीब जगे ना, अउ बाथरूम तरफ गए, अउ बाथरूम से जब वापसी आए ना, तो घर के अंदर घुसे रहिस हे दरवाजा ले, अउ अंदर घुस गए रहिस हे। जब अइसे आए हों, तो इसने वो चाकू से हमला करे चालू करिस ना, तो ओकर संग हमन धरा भजनी हो गए। अउ ओकर हाथ ल पकड़ डारे, तो एती ओती छुड़ात उड़ात म ओहर हाथ ल लगिस चाकू, अउ कान में लगे, गला, हाँ, खून उन बहुत बहिस। ओकर बाद मैं आर पड़ोस में जाके उठाए, तो सब भी जगिन। एकर बाद मोहल्ला वाला मन आगिन पूरा। एकर बाद कोला बाड़ी कति ओला ढूंढे गिन। हाँ, तो भग गे रहिस हे। का लगथे, एमा एक ही जने आए रहिस हे या और कोई साथ रहिस हे? साथ में कोई ले नहीं देखे हों। अब एके जन ओइच रहिस हे, ओकर संग धरा भजनी होइस, ओतका बेरा कोन रहिस हे, कोन नहीं रहिस हे, ओकर कोई पते नहीं चलिस, समझ ले। का लगत हे आप मन ला, आसपास के ही हो सकत हे या कहीं बाहर के? अब वो ह तो ये आसे पास के होही, माने गांव महुआडीह खैरवानी अइसे करके, बाकी ओकर चेहरा बंधाय रहिस त पता नहीं चल पाइस ना, धरा भजनी होइस गिन त। कामा बंधाय रहिस? गमछा म। अच्छा, का कलर के गमछा बंधाय रहिस? काला कलर के। अउ पीला के टी शर्ट पहने रहिस हे वो। तो उसमें भाभी देख रही थी, तो बोले, "क्या हो गया, क्या हो गया?" करके। तो भैया निकले और बताए, "चोर, चोर" करके चिल्लाए। तो फिर अगल बगल के हमारे जो पड़ोसी हैं, मेरे बगल में मेरा भतीजा रहता है प्रमोद राठौर, और हम लोग रहते हैं घर में, आसपास के और लोग रहते हैं, तो उन सब के सब हम लोग इकट्ठा हो गए और देखे जब तक कि वो बाहर का दरवाज़ा, बाड़ी तरफ जाने का दरवाज़ा के अंदर प्रवेश किया हुआ था और बाहर से, वहाँ से निकल के वो बाहर का दरवाज़ा बंद किया। फिर मेरा नाती टिंकू, वो अपने बाड़ी तरफ से गया और दरवाज़ा खोल के फिर हम लोग देखे, इतनी है बस। बाकी एम्बुलेंस सबको बुलवाए, पुलिस वालों की गाड़ी बुलवाए और अभी उनको तुरंत हम चोर सामने से घुसे या पीछे से घुसे थे? सामने से नहीं घुसे, पीछे से, पीछे से। कहाँ कहाँ चोटें लगी है? ये गर्दन पे लगा है, कान के पास लगा है और हाथ में लगा है।